जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाएं। प्रणाम भोजपुरिया, यहाँ आज की रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी कि जिसे कि आप लोग के मालूम बा कि खेसारी लाल यादव के 27 अक्टूबर के दिने वैशाली में एगो स्टेज शो रहे जहां पे खेसारी लाल यादव के ऊपर हमला हो गई। जी हाँ, सुकमा शहीदों के नाम से खेसारी लाल यादव के स्टेज शो रहे जहां पे खेसारी लाल यादव स्टेज शो कैले, लेकिन दूसरा गाना के बाद कुछ लोगों द्वारा खेसारी लाल यादव के ऊपर पत्थर से हमला होके लागल। ओकरा बाद खेसारी लाल यादव वजह से कैसे कैसे बच के निकल ले। आप सब फोटो देख रहे बानी, वीडियो देख रहे बानी, उनका कार के ऊपर अंधाधुंध पत्थर चल रहा बा, उनकर कार चकनाचूर हो गई बिया। ओकरा बाद खेसारी लाल यादव कैसे भी करके वजह से बच के निकल ले। ओकरा बाद लाइव होइले खेसारी लाल यादव अपना फेसबुक साइट से। जी हाँ भैया, और लाइव आके पूरा घटना बतैले कि कैसे वजह से जान बचा के अपन बगले उनका के जान से मारे के कोशिश कल गई बा लोगों द्वारा। जी हाँ भैया, बतैले बारे कि 200 से ज्यादा पत्थर हमारा गाड़ी के ऊपर चलावल गई बा, जोना में से 40-50 को पत्थर हमारा ऊपर लागल बा। यदि हम स्टेज शो गए रहे या सब कुछ पड़ती रहे धरती रहे तो या पत्थर कहां से आ गई, या क्या मतलब कि पूरा साजिश रहे कि सब कोई पत्थर लेके खड़ा रहे कि खेसारी लाल यादव के आज मार देवे के बा। तो खेसारी लाल यादव वीडियो में नाम ले बड़े, उ नाम ले बड़े सुधीर सिंह के। जी हाँ, वो बोलने बड़े कि घटना के पीछे सुधीर सिंह के हाथ पा और सुधीर सिंह की घटना करवैले बड़े और हमरा के जान से मारे के कोशिश कल गई बा, साजिश कल बा। ओकरा बाद पुलिस हरकत में आयल बिया। जी हाँ भैया, वैशाली पुलिस हरकत में आयल बिया। कहे से कि खेसारी लाल यादव लाइव में आके बिहार सरकार से अपील कैले कि हम कहीं भी स्टेज शो करे, हमारा प्रोटेक्शन था, हमारा के सुरक्षा था। जी हाँ भैया, आप सब बता दी। एक बाद बिहार पुलिस या कही तो वैशाली पुलिस हरकत में आयल बिया और घटना के पूर्ण रूप से जांच पड़ताल हो रहा बा। जांच पड़ताल के अभी जो रिपोर्ट आ रहा बा सोशल मीडिया के माध्यम से आप लोग बतावल जा रहा बानी कि रिपोर्ट दियल गई बा पुलिस द्वारा तो सुकमा शहीद के नाम पर स्टेज शो हो 600 और 150 रुपया लोग दे के स्टेज शो देखे आई रहे, या कहे तो खेसारी लाल यादव के लोग देखे आई रहे। लेकिन ऐसा रिपोर्ट आ रहा बा, दर्शक आरोप लगिले बड़े कि जब लोग स्टेज शो देखे गए तो खुद जो कार्यकर्ता रहे, जो समिति के कार्यकर्ता रह लोग, उहे लोग ज्यादातर स्टेज पर भर गई रह लोग, जेकरा चलते खेसारी लाल यादव का लोग दिखाई ना देते रहन। जी हाँ, खेसारी लाल यादव या बहुत से कलाकार आई रहन जगह के देखे खातिर दर्शक 600 और 150 रुपया दिले रहन। लेकिन दर्शक लोग जो कि खेसारी लाल यादव के देखे गए रहन, लेकिन खेसारी लाल यादव के देखे में उनका लोग तकलीफ होके लगल। तब बीच में से हड़दांगा भइल कि आप लोग कार्यकर्ता के हटाई जा, हमनी के स्टेज शो देखब जा। ओकरा बाद कार्यकर्ता के वजह से हटावल के लिए स्टेज शो स्टार्ट भइल, लेकिन बीच में अचानक 2-3 गाना के बाद साउंड बंद हो गई, साउंड के आवाज ना क्लियर आवत रहे। फिर अचानक से लाइट बन गई, लेकिन जो कि कार्यकर्ता के समिति ना लोग उनका की तरफ से कोनो भी रिपोर्ट ना आइल, ना ही कोनो कार्यकर्ता नीचे आके दर्शकन से बोलले कि अब माइक स्टार्ट हो गया बा, चाहे सुधार हो जाए, जेकरा चलते दर्शक के गुस्सा फूट गई। आप लोग पेपर में पूरी डिटेल्स पढ़ सकता नहीं जा। हाजीपुर द्वारा इस पूरा रिपोर्ट दियल गई है कि दर्शक नाराज हो गए, उन लोग खेसारी लाल यादव के देखे गए रहो, लेकिन उजा के भीड़ उजा के व्यवस्था बढ़िया ना रहे, जगह चलते दर्शक नाराज हो गए। कहे 600 और 150 रुपया दे के गई रहो स्टेज शो देखे खातिर, लेकिन कार्यकर्ता ही मंच के ऊपर ज्यादा भीड़ लगा दिले। ओकरा बाद साउंड ना आइल, साउंड पे प्रॉब्लम हो गई, ओकरा बाद लाइट चल गई, जेकरा से दर्शक खिसिया गए या कहीं तो गुस्सा हो गए और पत्थरबाजी शुरू हो गई। वजह से कसौ भी करके खेसारी लाल यादव अपन जान बचा के भगले। लेकिन एकरा पीछे खेसारी लाल यादव के मानल गइल बा कि एकरा पीछे साजिश रहे, काहे दर्शक हमरा ऊपर ईटा ना चले, एकरा पीछे सुधीर सिंह के हाथ पा खेसारी लाल यादव से मरले बाड़े। तो पुलिस हरकत में आइल बिया और एकर जांच पड़ताल चल रहल बा। काहे से कि सुधीर सिंह अपना ऊपर लागल आरोप के माना के लिए बड़े और बोलले बड़े कि जितना भी हमरा ऊपर आरोप लगावल गइल बा खेसारी लाल यादव द्वारा उ साफ तौर पर झूठ बा, बेबुनियाद बा। हमारे घटना में कोनो भी हाथ नहीं के, हमारा इतना पहुंच नहीं के कि हाजीपुर और वैशाली के लड़का हमरा इशारा पर क्योंकि ऊपर पत्थर चला दिया जाओ। तो सुधीर सिंह मना कर दिले बड़े। तो पुलिस अभी हरकत में बिया और फिलहाल में पुलिस के यह रिपोर्ट बा कि दर्शक नाराज हो गए उजा के व्यवस्था से। जी आप सब बता दी कि बिहार पुलिस के भी कई को कांस्टेबल खड़ा रहा, लेकिन ऐसा स्थिति बन गई कि इतना ना भीड़ हो गई और ज्यादातर मंच पे ही भीड़ हो गई, जगह दर्शक के प्रॉब्लम भइल खेसारी लाल यादव के देखे में। यही बीच में हंगामा हो गई और पत्थरबाजी शुरू हो गई बा। पुलिस में अभी यही रिपोर्ट आ रहा, लेकिन भैया सोशल मीडिया पर आप लोग पोस्ट देख रहा नहीं, पोस्ट जारी कर गई रहल बा कि गंदा गाना और गंदा नाच के चलते जो कि हंगामा भइल बा, जो कि बहुत ही सरासर गलत बा। ऐसा सोशल मीडिया पर बहुत ज्यादा अफवाह फैल रहा बा, यही से आप लोग के बीच में पोस्ट डाले बानी। तो फिलहाल में पुलिस के यही रिपोर्ट बा कि दर्शक
नाराज हो गए और पत्थर चलावे लग रहे। लेकिन भैया आप सबको बता दी कि घटना के भी जांच पड़ताल चलल बा। कहे खेसारी लाल यादव लाइव आके बतैले बड़े कि उनका हत्या के साजिश हो रहा बा और सुधीर सिंह जो कि हमला करवैले बड़े खेसारी लाल यादव नाम ले बड़े अपना वीडियो में। और साथ ही साथ आप लोग बता दी कि बिहार सरकार से सुरक्षा मुहैया का भी अपील की बड़े खेसारी लाल यादव। तो घटना के पूर्ण रूप से गहराई में जाके जांच पड़ताल हुई। अब बहुत जल्द आप लोग के बीच में रिपोर्ट आई तो आप लोग हम रिपोर्ट बताएं। तो अभी तक के रिपोर्ट कैसा लगा आप लोग अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताइए। साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करिए, ज्यादा से ज्यादा शेयर करिए और भोजपुरी के हर खबर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए। तो मिलता है अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय हिंद, जय भोजपुरी।